बबुआ मंजे मंजे हे रंजे भैया हाउ ढोलकवा के हम हटा देता नहीं। हां 500 रुपया कॉल देबे के दिया बादी 500। हां सुन बबुआ 500 रुपया ना देबो। हां ना देबो अरे ओहू से सधी जाई 500 देला के जरूरत नहीं है ना ए खाली ना हो खता के इनके जॉक बन जा 500 रुपया सधी जाके को जाके को 500 रुपया के बात बा। अब आई त निर्गुण में चले वाह अब पहले तनी निर्गुण की ओर चले। हां निर्गुण ओकर बाद लयदारी देखी कथा कहानी तो मुंड बनौले रहने गावे के। हां कैसे के बरा हमनी के श्राद्ध में बनी जानो ए बबुआ पिंटू तनी आवाज तनी ज्यादा आवत कबो कबो टाट बोल देता रहले कोनो में आवे। हां तनी कम बोलो मंच पर आदमी कम बोलेला। ओ अच्छा देखो देखो सुनो इनका के मना कइले हनु जैसे मना कइले ओही तरह के हम मना करब तो बहे तू चुप आ जी। जैसे ड्राइवर का हमरा मना कइले है कि पक्का डोम बा ए पिटौर जात बा ए से बड़ पिटौर जान तर तहलो को मंडली में कहबा के हो ना लाओ बजाओ तो सरो जाबा तो सबसे खत्म है। हां सबसे पिटौर उहे बा के कर संग झुराई रहल। हां तारे का बबुआ पिंटू ना कहम काहे जान दरो काहे अरे तू तभी हमनी के लौंडा से लागत है हुनका के काहे बोलत नहीं जान दरो काहे ओहे न जनियर के बेग ढोए असल ढोले बड़े छदा हो गए बड़ भाई हो हरेंद्र भैया हरेंद्र मौसा के लगे सॉरी देखो ना ना मौसा कहनिया मौसा कहने ना मुंह कहा जाता अब अब तो निर्गुण का भाव निर्गुण देता नहीं स्वर्गीय हमने के बिजनंदन राय जी के छोट पतो हमरा के निर्गुण गावे खातिर देले बानी वंदन अभिनंदन स्वागत जानते नहीं बाउर हम गावे बोले वाला ना है हम निमन के की है चाहिए लेकिन निमन के गाई निमन के में रही बाकी मंजे बाबू तू आता ना बोल दे तरह के बोले के पड़ता बा मास्टर दिखावो दूसरे पियावा गइल न रे चोरी किया रे सखिया रे दूसरे बिरा में गइया अरे सखिया रे सारे बिरहा से देहिया काहे कहते हैं काहे तने रहो ई माया किसे कहते हैं हम कहने नो हां तो बहुत हमारा बात बढ़िया कमेंट करले है चाचा कहतर के मेहरारू को छोड़ के जइबो इहे माया ना बबुआ ई माया ना हो ओकरा के निमन से सुन लो ऐसे कि तू ना कोने तू सुन के कहबो तू अपना से बना के कहबो हमने के रोज दिमागवे में रोज एकरा के रिसर्च कर ले माया किसे कहते हैं किसे जो वस्तु अपना नहीं है हां हां ए जन लोग कहेला कि भाई हमार हो परिवार हमार हो मकान हमार हो ना ई धरती जमीन हमार हो जब तहार हो तो काहे छोड़ के भगवान के पास चल जाता माया ओकरा के कहल जाला कि जो वस्तु अपना नहीं है और उसी को हम लोग अपना समझते हैं उसी का नाम माया है। आज कहत तरह के मेहरा रे बहुत तरह के मेहरारू हमारी है भाई हमार हो लइका हमार है मृत्यु लोग पर केहू तार नहीं तनी मनी जमीन खातिर मार करता रहो आ उ जमीनिया तार हो ना बाबा गोइले दादा गोइले बाबूओ गोइले बेटो गोइले हम हो जाए रोवो जो मृत्यु लोग पर सब लोग जाए जी आई कहत तरह के मेहरारू के छोड़ के बाहर जे भाई है माया रे गाना पढ़ कम से कम पढ़स हम कहिया पढ़लस भूल लो रे
जाना तरह के हमारा चुनरी ओढ़े ना वेला आवेला आए हाय रहो हम कौन हार मरद हैं आ तू मऊ कहबो साफ हेणवा सहारा में हमरा में इहे अंतर बा तू बेरी बेरी नाचता रह तू बैंड के लौंडा हबो आ हम धोती कुर्ता पहले बन हमनी के 82 के मर्यादा रखले बनी आ तू का करत है से फूल लो रे बइनी बारी सारे मोरा रंजन भैया फिर हमरा के 500 रुपया दिले बनी रंजन भैया बंदन अभिनंदन स्वागत करता रे इन निर्गुण पर खुश हो गए ए शोकाकुल परिवार को हम हार्दिक स्वागत करब ओह पिताजी पर हम गीत गाई ई गौले है नो तो ई दूसरा के गीत गौले हमारे वो चैनल पर भी सुनाते तो वो दिन से लहरी गीत गौने से संन्यास ले ली है यह तो हमार मेरिट हो बातर के तिलक में निर्गुण ना गाव जाला पढ़ब तब अतना निर्गुण चाचा बाउर हो निर्गुण पूर्वी शास्त्र में हमने के प्रमाण बतावल बा के करा से पढ़ के कोनो गीत ना होला निर्गुण पूर्वी भैरवी ई राग में आवेला हां जी आई कहतर के निर्गुण श्राद्धे में गावल जाला तिलक में ना गावल जाला रे कहता तिलकों में गावल जाला कौन निर्गुण तिलक में गावल जाला आ कौन निर्गुण श्राद्ध में गावल जाला उ पढ़े के पड़ी ध्यान दो बबुआ रह खासा पूछ दिया इनका सके गरुड़ पुराण में केकर पूजा होला गरुड़ पुराण में केकर पूजा होला बता देबो गरुड़ पुराण को पढ़ले बड़ो कि नहीं पढ़ले ना पढ़ले हम बतावत नहीं पिताजी जाय दिन तार चल जी है नो जाय दिन तार बाबूजी चल जी है ओ दिन तार के गरुड़ पुराण होई नो तोहरे के सुनवाओ जी तब जनम के कोगो देवता ऐसे तू ना जा भूल लो रे कोई बारी सारी मोरा सारी मोरा किया रे सखिया रे सैया बिना सरिया के होना छोड़ा बेला किया रे सखिया रे सैया बिना सरिया के होना छोड़ा बेला गीत के दूसरा पद बा का बा सारी मोरा फाटी गइले अंगिया मसती हेलो स्वर्गीय ब्रिजनंदन राय जी के बड़ बेटी और छोट बेटी के माध्यम से फिर हमरा के 101 रुपए दे के सम्मानित कइले बनी सब है एह परिवार के बार बार वंदन अभिनंदन स्वागत करो रंजन भैया ढेर जगह गीत गौ नहीं बाकी हे ही जगह वाला का मतलब भाई ई आदर्श परिवार बा फिर तारे से तनी मनी पूछ दम त ना आई आदर्श किसे कहते हैं किसे इसे ढाई आदर्श इसे कहते हैं जाएगा दहा कहेगा दुआर ना रहे तो जनता का करती तरह के बड़ी मार मरती चवरा में दौड़ा दो दुआरवा ना रहे तो बड़ी मार मर रहती चवरा में खासा दुआरवा पर छोड़ देतनी रंजे भैया के चलते मारम न तो हमार हथवे लेटा जाए